अरे बाप रे बाप। बाबू तू दिखा है पागल तो ना छूटल बाबूजी सांस मिलो तो करी सो बुझाता हमरा नु कबो खीस बरेला कि हम जितेंद्र डॉक्टर के बोला के एगो बड़का मेघा पेन के सुई दिवा दी ना ना ऐसा ना करे बाबूजी नो है कितना है बोला सा का कहता रस। अरे बाबूजी सर्वे होता कागज उगज कहूं बा कहां रखले बरो तू सब ओगा के सब देखैती जा हमनी के जमीनिया के कागज सोचता रस। हां सर्वे होता सब सर्वे करावल जाई सब कागज के एक जगह कइल जाई उस सब कागज बा हम तोरा चाचवा के बाहर ना के दे देले बानी। जानते बा के पढ़ल लिखल ना रहनी अंगूठा छाप रहनी तो तोरा चाचवा के दे देनी कागजवा मिल जाई। कोनो झगड़ा झगड़ा कोनो थोड़ी भइल बा दिन अच्छा चाचवा 6 महीना पहले नु भई रहे दिहन ना त जइहन क्या है हां यो बात झगड़ा झंझट 6 महीना पहले भरे अब का दिक्कत बा दिहन मांग के ले कोई हस जब सर में होगा था हम कैसन लइका हई ना झगड़ा से थोड़ी होला राय से पहले पूछल जाई ना त राय से मंगाई ना दिए तब नु कर पाए बा एकरा कोनो चाव बा एक दिन भर मोबाइल चलावला से ई त लफुआ सार हो गेल बा बाबूजी ए त जानता रहो हां मोबाइल लेके टिन टिन मारत रहता बाबूजी मने हम का कहि समझावेला ना एकरा के का समझाई ए समझला के बा गाड़ी उठाओ त फुर्र कदकदा करे जाता दादा यहाँ घूमत रहता दिन भर अच्छा, बाद में बुझाई अभी नहीं बुझा हां अच्छा मतलब नहीं के बाबू जमीनवा हमनी के कय कट्ठा हो हमने के जमीन तो लोग बुआता खाता तो के चाव चिंता बा हाय जब सर्वे आइल हो तो चाव चिंता हो गइल हो। अरे तो तू मर जइब तो हमनी के तीनों भाई में बांटब सकी ना बतइब तबे नु कतना बता कट्ठा बा दो यही बहाने सब कागजवा हमनी के सही कली जा 3 बीघा 4 कट्ठा 3 धुरबा अच्छा अच्छा 3 बीघा 4 कट्ठा 3 धुर अच्छा ओमे तू लोग दोनों भाई हाँ दोनों भाई बानी सो हमने के हमार लिखवावलो में जमीन बाटे 4 कट्ठा उहो कागजवा ओकरे लगे बा हम पढ़ा लिखल रहने ना दे देनी। अच्छा ओता भैया हम जाई के मांग लिया क्या कागजवा जो पहले राय से मांग ओकरा बाद में देखल जाई हेलो बाबू तार मोछरदानी हम एती क देनी रात के मोछर ना कटियो छ आ जाता कागजवा मांग लिए बे यार के कहे नहीं कि तू मच्छरदानी सी देले हमार अरे मच्छर त काट के तो एथी क देले बार ठीक बा आराम करो हम करो ले जा के पहले मांग ठीक बा सुनो स तहनी से कह देतनी सब सर तैयार रहो अगर उ तनियो सा बोलो तारो पहला ही नेगेटिव सोचे लगल अरे झगड़ा झगड़ा ना करे के तिहो ना बोले भाई हे भैया अगर तू डर रहिबो त मर गइले पटीदार सर जात के मुआ दी हसो ठीक बा भाई त जा राय से पहले मांग पहले ही झगड़ा के मुंड ले लो हैं झगड़ा के मुंड में ना राय से पहले जा राय से पूछ राय से जा पूछ जा ठीक बा बाद बतियो लड़ाई झगड़ा कोई लड़ाई झगड़ा ना करे के झगड़ा ना करे कभी जा ठीक पूछो ओकरा बाद हुनी बानी सनु ए 3 भाई का करम समनी ठीक बा दादी त गोली चल जाई ठीक बा अरे तू तो खाली गोलियां बंदूक चलावे लो यही में भाई बेचे के पड़ जाई लगला बतिया बे चुप रह पैसा मांगे कागज चाचा हाँ बाबुआ बाबूजी कहलन कि जमीनवा जौन बा हमनी सन के अच्छा अच्छा तो ओकर कागजवा तोहरे लगे बा अच्छा आ जौन जमीनवा किनाइल बा अच्छा अच्छा ओकरो कागजवा तोहरे लगे बा अच्छा तो सर्वे होता तो तू कागजवा दे देता तो तनी आना तो चल तू करा ली हो सर्वे ओ बबुआ हमारा के का लिया जइबलो बबुए जो यहाँ से दोनों भाई तू ही लोग करा के आवलो तो ठीक बा चाचा कागजवा मंगावो अच्छा हम बबुआ लो से राय करो तनी बबुआ बबुआ हेने आवलो का बाबू का बजबा है बबुआ आइल बरन कागज मांगा तरन खेत के कहाँ दुने थी होता सर्वे होता जमीनवा के सर्वे होता तो कहनी है कि तू चल तो सर्वे करा लिया आना तो कागजवा देता तो हम जाके करा देती कागज कहाँ धइले बड़ा बबुआ बकासवा में देख कागजवा होई खोज के दे दो बबुआ के कागज फकार लेला हाथ देखावे के धइले बड़ा एको निकाल के आई कैसन कागज मांगे आइल बड़े जमीन के कागज खोजत रही सर्वे हमनी के जमीन के कागज बा का बाबूजी भैया सर्वे करावे के बा
भइल बड़ा ढेर कागज देखावेला धइले बड़ा निकाल के तू ना। बहुत होशियार हो गेल बड़ा तू। हाँ हाँ याद भाई खातिर मरत तारा तू। भाई का कहले मन तारा आज तकले। कइले बड़ा तौन इहे बुझत रहे जानत नहीं बर्बाद तो था हमनी को देला अब का जो तारा। ढेर कागज देखावेला भइल बड़ा। भैया बर्बाद तो हमनी को होइए गनी जा। कौन धइल बा उहो देखे के चाहत रह। समझा दे तोरे लगे न रहले ढेर समझाव इनका के बहुत कागज देखावेला भइल बड़ा। का हो भाई बोलो। अरे कहानी है कि सर्वे होता चल के करा लिए दोनों आदमी जमीनवा मान लो कि दूसरा के हवखे हो जाई तो हमनी के लागी। जा जा कागज हमनी के लगे नहीं के जा के जा आ जोन बिगाड़े कोई तो बिगाड़ ले जा। माने कागज होइले छोड़ नहीं दो। के भैया ताहार मुंह देखतानी अरे बाबूजी के छोड़। मुंह देखतानी। का हो चाचा माने हम तारा दुआर पर आइल बने तो हई बेटा सन के चढ़ा बढ़ा के गर्मी देखावत लोग हमरा के हे। एक मुआ दही होश में बतियाओ होश में तो माने कागज का दे। माने तू लोग चाहत रहो कि ना दे हम कागज ना दे हम ना देम जा माने काहे ना दे बोलो ए ना दे हम फोन का जा करबो ना मेरे जोन बिगाड़े कोई तो बिगाड़ ले जा। नहीं के हमार हिस्सा नहीं के जा फरिया लिया फरिया लिया। तारा जौन बुझाई नु तौन कर लिया जा भैया माने जोन तारा- करे कोई तो बिगाड़ लिए जा कर लिया। तारा लोगन के दुआर पर आइल बने तो फौज का देखावत कर ले रहो। बता का कर ले तू का कर ले तू का कर ले ए कस्ती का का कर कर का का कर कर ले? ओ मेरा शांत रह ना तू। ए भैया तनी हो ए बाबूजी तू चुप रह तारे चलते तू भइल बे ना। हम होशे में बानी हम तारा से बता लड़ाई दी। झगड़ा करे नहीं खी बता दी तारा के। हम तारा ए भैया सुनो ना बता दी तारा के। नीचा काहे खातिर हल्ला कइले बड़ लो हम कहत तनी आई मन पेपर खातिर। ए तचू तो जो हट भाग बाबूजी से तो जो कहलन कि कागज मांग के लिए और जमीन के सर्वे होता तो ई लोग कहत लोग कि देबे ना करे ना दे हम फोन खाली तू लो जब देखो तब जमीने के बारे में झगड़े करत रहे हम झगड़ा करे आइल बनी कि सर्वे होता त कागज मांगे आइल बनी ना दे हम सब कागज तारा जौन बुझाई तौन कर लिया जा जावे ना दी ना दिया जावे ना दी जोन बिगाड़ को तुम बिगाड़ लिए। जा जा अच्छा ठीक बताओ खार के कागज मांगत तो बुझत कि हमरा के खा जी बोलो गावत तनी अपना भैया सन के सब बोला के भैया सन के तब तरल के गार पर के चर्बी ना खींच लेनी तो हमरो नाम चमकीलबा ना ए जो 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 जोन करे कोई तो करिए जो आवत नहीं हम जो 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 कबार लिए भइल बड़ा तू महात्मा गांधी ना कत कागजवा दे दे। बबुआ हम समझावत नहीं आपस में झगड़ा ना करे के आखिर वो भाइये नु हता हरा लोग के। भाइये है तो का सब दे दी अरे सब उ थोड़े मांगता कहता रहे जे बाकस में धइल बा देखा दसन जानत रह भैया इनकरा का मोहि पहले समझाओ तनी इनकरा के इनकरा समझ में नहीं क्या ते का नहीं समझा करे भइल बड़ा बड़का का करबो का दे दी कागजवा दे। उ तो खाली अपन कहते कागजवा दे दो अपन हिस्से नु अच्छा कहत रह कागजवा दे दसन कागजवा दिखा दे कागजवा दिखा दिया जोता तरा हूँ 10 कट्ठा में 8 कट्ठा तू जोता तरा 2 कट्ठा उ जोता तरा उ जान जाइए सन तब ले ना लिए सन और हमने के बर्बाद हो जाम जा। खइबा का सोपाया ना दिया कागजवा तो हम ही रख ले बानी नु ठीक। देबे ना करे ठीक कहतिया ठीक कहती है। तब झगड़ा करबो लो इनकरा बुझात हवे तू ना रहबा अस्थिर ओकनी के गांव में औकात में हमनी से फरिया लेबे के कोई के गइल ह दुआर पा के अरे तो दुआर पर आई डोलो तो मारा मारी दुआर चुप पर रह नानू तू कह तू जाला चुप रह तारे चलते दी भइल बस सब। ओकनी के बार-बार के और इहे धमकी दे के जाता वो हमनी हैं फाड़ दे हम सन भैया उनकरा के तो मार देलती यही जब। चल छोड़ चल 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 चल। चल रे चल ए बाबू चला तार कहीं डॉक्टर लगे लेकर तार दवाई करा दी ऐसा कि तू हमरा खराब लगेला। अरे सर तू तो जोन बारन हो तो का को गांव जवार लोग देखता गांव जबर का एगो सिक्का बाता लगे सीका और सर्वे वाला कागज के फ्रेम तू पढ़ल बड़ो हमरा सेकेंडो ना लगी ब्लॉक थाना सब किनी ले 1 मिनट में। जा जा सर अपन गार पहले देखो ब्लॉक थाना किने चलल बारन जानतर बाबू हाँ बोल का को खाली कागजवा तू मत मिले दो हाँ ना तो इतना गोली चलो नु हाँ खोखा बिना ला करोड़पति हो जाइलो। बाप रे बाप बड़ा सर तू खोखा पीने का करोड़पति वाला तू बातें करता जा जा गार देखो जा बैठ तू तो हमरा खाली कहला गार देखे के हमरा कहता नु पूरा प्रखंड हमरा से हिलेला पूरा प्रखंड। भाई बा कागज मांगे देखो कब ले आवता खाली मत मिले ना तो देखिए हमरा कमाल काहे ना कि ना मिली कौन दसो तब देखियो। बाबू हो हाँ, का भाई भाई बाबू हो तो कागज ना देल हंसो का
कागज सर कहता से ना दे ना काहे कागज कहता से ना दे हाय ओकरे का कागज देवे का पड़ी ए गदा दी चाचा समझावत रहल अरे बाप रे बाप उठो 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 बाबू उठा चाचा ठीक बा चाचा बा को ठीक बा भैया बा तार कहतर से कि जोन उखाड़े के बा जोन उखाड़ ली है जो ना तो एक ना फट जाई भैया रे बोला भैया बोला उठाव लाठी सर कागज नहीं खोत दे हथियार के मारे कहता कि जोन उखाड़े के बा जोन उखाड़ ली सुनो रे आप बोले हमारे बात सुनो अपने तो दामा के हमारा बीमारी बा मारे के नहीं खे नहीं खाओ गनी के कागज बती दिखावे के बा अगर बत्ती नहीं खाता खाओ को गनी के टांग हाथ तोड़ देवे के बा चलो चलो आज हम इतना मारे चलो रे ला लाठी दे रे बहंडा काले अंसार ते का कहत रे कागज ना दे आज सरकार फाड़ दाल मार के अब चिल्ला तक बहना इकल बाहर इकल काहे बहना ये बताओ कोई तोरे काम कागज देली रखे के और पढ़ल लिखल ना रहनी तो तोरा के दे देली हैं आज सारते बेईमानी तोरा दिल में हो गइल बा हैं आज कहत रे कि कागज ना देम काहे ते कागज ना देबे जड़ी के बात हो ते कागज दे सर्वे ला जब आइल बावे तो कागज देबे तब न हम जमीन निकलवाए अरे बाबू एकनी के मन में छल समाइल बा कि जोड़ी हम के सब छल धनवा हो पात आज के बाद खाना पीना सब बंद रही एकनी के खाना पीना ना हो कागज दे बाहर ना ते कागज दे दे हमरा के ओकरा बाद में कोनो बात होई सब बेईमान बना सब बेईमान बना आवता हो इको ललबा इको लता चलो बाबूजी पीछे रहो आओ बाहर सुनो हमार बात सुनो लगा लड़ाई झगड़ा करे के फिर में नहीं तू हमरा के जमीन का कागज दे दो आज सर्वे वाला आइल बारन सा हम सर्वे कराएम अच्छा भैया लड़ाई झगड़ा तू नोइखो करे आइल तो हई लाठी डंडा काहे के लेके आइल बड़ो हमार बेटा तेरा द्वार पर रखो हमरा बेटा के डांट के भगा देलो होलोगे हैं तू कहता था बेटा के दाई कहत लो बाबू का कि जोन उखाड़े के बा जोन उखाड़ ली हो सो ये बताओ एगो कोयला से होई आज जाता जमीन बा ओका सर्वे करे के बा कागज लेवे के बा कागजवा तहरा के दे देम तो जमीनिया सर्वे हुई अरे तो जमीनिया सर्वे होई ना हाय तो कागजवा तो हमर लइकवा धइले बारन सो हां तो बुलावा कागज आ दुआवा हमरे के कागज बबुआ हई बारका बाबू तहरा आइल बारन लाठी डंडा लेके कागज मांगे लाठी डंडा लेके का हो हम ये बात को कहत रहनी हो हां लड़ाई झगड़ा करे नहीं चाहिए पहले बता लो ओइ लाठी लेके का आइल बड़ो लो देखो लेकिन बात सुन ले पहले समझाला बात बा का हो कह कागज दे दो लोग ए लाठी हटाओ ने सर्वे करावे के बा से बतिया इज्जत से ए होश में रह। खाओ ना ए बाप दिखाऊंगी चुप रह अल्लाह की तरह काहे करता लोग तू कह तू कागज दे दो सर्वे करावे के बावे कागज हाँ। कैसन कागज अरे अपना जमीन की और कोई सन कागज होगा। बिल बड़ी जा समारा कागज होगा नहीं क्या हम निकल लगे बुझाई लू अरे अरे जो हम खोखा चलाए हमू चलाए मुंह है ए जो ना तोरा ऐसन रंगदार के बाबूजी तार इज्जत करत है ए तोरा ऐसन रंगदार के झांट में बांध के घुमावे नहीं जो बहना ते तो गलवा का समझावत काहे लिखी ए कागज दुआ हमरा के होश में तनी बतिया रे लाठी हटाओ केकरा कहलन सामने से लाठी हटाओ ना हटबे हटबे की ना हो ना हटबे अरे मोबाइल रख रे अरे बाप रे बहुत ज्यादा तेज बनत रहा बोला ना दादी लाड़ में तो मिल गइल अरे बाप भैया बाबू तो मर गइल जा भैया बाबूजी तो लार में गइल लार देखले बाबू मार सार सके मार छलवा छलते अरे बाबू कम हो जा हमें हो जाना तेजी है बनत रहे से मार उठा खाए अरे बाप रे बाप कहां गेलो सर कागज ली लो अरे बड़ा खुशी भइल भले भले हमनी के लागल लेकिन तो गइले गइले ना लाड़ में का हो बाबू कागज ली लो कागज देत रहा गइले नु एक जना लाड़ में उनके कटाइलो नु बा फिर ठीक हो जाई भैया देख लो देख लो कह दो
खाइल पियल छुटिए गइल काम करिए के तैयारी करे लो अरे एक दिन तो गइले गइले ए भैया हाँ? हम मर्डर केस में कहीं नाम दे दिया तो तब का होई हो केस को दिया तो भाग पगली मर्डर केस से गोड़ का पता हमनी के एगो गोड़ हमर जेले में रहेला आज हम बुढ़ा गइनी हां जइया हम जमा रहनी नु तो तार के गाछ तोरे 11 जना के कटले रहनी झाटू खाता ना रति सनु त आज हतवन तुगला बड़े सन लाल में मिल जाई तो हरे काम को दिया होई भैया वो जो ये पिए जाते हां जाइते ही है अरे बबुआ तार लोग के खिया पिए के जवान काहे कोइले बनी यही खातिर नु तो वैसा नहीं एक जने के लाश गिरा देनी सन को दो काम को दिया के तैयारी करे लो तीनों भाई के जमीन के जमीन के कागज लीलो ले लख लो जमीन के कागज जा दियो तार भाई हम तार भतीजा हम भाई तो गइबे कइले भाई तो गइले लाड़ में भतीजो दू जना मत चल जाओ हमनी के कटाइले न भाई तो ठीक हो जाई खाली तो नहीं ठीक हो जाए तो फिर साज दे हम सन आ ओ कनी से कहियो अब खान पान तारा नइखे रखे के अरे ई मोनी है ई तो पहले जई है इनका बोला ही के नइखे ओ ई कनी पहले जई है नी है पहले जाई है ई। जाए के नइखे भाई देखो तरे इनका भाई के भात भुलाइल रहेला आ ना तो जई हो, जई हो तू वो। तोहरो के मुआ दी हंस जान अब जइया तारा के मुआ दी हसन जइया तू भैया अब तो बाबूजी मरिए गइलो ए सर जमीन के लफड़ा में सरबे तो गइल भार में बाकी रे एगो बात सुन ले भैयो खून के बदले खून होई भले लाश गिरी तो लाश गिरी जे गाऊ मुइले बना सब वही मुआवे के बा रास्ता में गिर के कहीं सरौ बुढ़ऊ बेटा जे तरह तो ओकरो बाबू के मुआ दे मार के का होई तो मर गइले एकर पिस्टल रहे सब खत्म हो गई जानदार भैया पिस्टल में जंग लग गलनु अरे तू टेंशन मत ले भैया अगर खून के बदला अगर खून ना लेनी तो हम वो स्वर्गीय छेदन तेली के लइका ना एकदम साथ जान के बदला जान ले छोड़म ना चलो सो काम क्रिया देखल जा चल जौन भगतन ना भैया हमार खून खौलता एकदम